देखा दादा, हियाँ के हेवी वेट कहाल नहीं जाता। आइज यहाँ जिस तरह बीजेपी प्रार्थी दिलक, टीएमसी दिलक, वाम दिलक, हमरे मन दिले, हमरे सब मैदान में उतरी ही। ई बार किंतु खेला हुई, किंतु ई बार केहू हेवी वेट नहीं के। हमरे सब समाज संगठन मिल के जब उतरी तो अब पल्ला किंतु हमार बेटे भारी है। सबके जोहार। आइज हमरे नॉमिनेशन फाइल कंप्लीट कर ली। आइज हमरे मन देखे सका था, हमरे डुआर्स को उपस्थित हुई के हमरे आठ गो संगठन मिल के हमरे किंतु नॉमिनेशन फाइल के लिए निर्दल उम्मीदवार रूप में। तो आइज देखे सका था, हमारे डुआर्स तराई में जिस तरह से हमरे मन डिप्राइव, वंचित हुई जाती हमरे मन, किंतु आइज देखा हमरे कर बगान में हमरे कर ज्यादातर हम ट्राइब्स मन रही थे, आदिवासी मन रही थी, किंतु आइज बहुत सारा बगान किंतु बंद है। किंतु आइज हुआ कर देख, आइज फगुआ कटलाई, होली खेललाई, किंतु जे बंद बगान पड़ाल है, किंतु आइज हुआ होली का रंग खेले नहीं सकलाई। किंतु आइज वोट मांगे के लिए सब जबाई, किंतु आइज सब समाज हम इनके मिल के उतरे के लिए काले लगाते हमके हमेशा, किंतु हमार डिमांड कर लागिन हमरे किंतु रास्ता में उतरे के लागल। किंतु कुछ दिन आगे किंतु हमरे देखे सकले, विभिन्न संगठन किंतु विभिन्न भावे किंतु सिक्स शेड्यूल कर लगिन रोड में उतर लाए। किंतु आइज कहीं ना कहीं हमरे मन कर देख, हमरे का जे कामी है, हमिन का जे डेवलपमेंट हमरे के चाहिदा है से किंतु हमके पूरा नहीं हुआ थे। किंतु आइज सब क्यों रोड में उतरे के लगा थी। आइज डुआर्स तराई में जिस तरह से हमारे गोरखा भाई मन भी है, आइज राजवंशी भाई मन भी है, उमन भी विभिन्न डिमांड लेके, किंतु राभा मन है, टोटो मन है, किंतु आइज उमन डिमांड लेके हर समय किंतु डीएम ऑफिस से लेके बीडीओ ऑफिस से कूदा कूदी कराता है। कहीं ना कहीं हमरे सबसे ज्यादा ट्राइब मन हमें डुआर्स तराई में किंतु वंचित है। वही लगिन किंतु आइज हमरे में निर्दल रूप में किंतु कैंडिडेट उम्मीदवार हम नॉमिनेट कर हमरे के आइज प्रचार करे। जब हमरे देखा, आइज हमरे के सब युवा मन के शिक्षित हुई जाए आगे कर के हमरे के ट्राइब्स मन नहीं है, किंतु आइज देखा हम शिक्षित हुई तो हमरे कहाँ जाओ? आइज डुआर्स तराई में जिस तरह से मिनरल्स है, किंतु सिक्स शेड्यूल लागू हुआ से हमिन कर जे जल जंगल कर अधिकार है, जमीन कर अधिकार, वो किंतु मिल जाए होले, किंतु हम रोजगार का व्यवस्था किंतु बढ़िया हो। इतना शिक्षित है, आइज हमरे केरला जाती, बेंगलोर जाती, कमाई के लगिन जाती, किंतु जब सब कुछ यहाँ जाइज, किंतु बड़े बड़े फैक्ट्री नहीं हो सकते, शिल्प हो नहीं सकते, हम इनके यहाँ कमी है। किंतु आइज देखे, अच्छा एजुकेशन लेवे के लिए किंतु हमरे के बाहर जाए के लिए, पहाड़ में जाए के लगा था एक, किंतु हम इनके साउथ बंगाल में जाए के लगा था, ये बाहर जाए के लगे। तो एजुकेशन का हमें बहुत जरूरत है। कितना दिन हमरे राजनीति पॉलिटिकल हमरे गुलामी रहा? हमरे के अब यहाँ से निकले के लगी, स्वाधीन हुए के लगी। आज से 1947 साल में स्वाधीन होलक, किंतु देखे के सकत आज तक भी हम इनकर राइट्स मन, हम इनकर जे संविधान राइट्स मन है उके लिए किंतु आज तक हम किंतु स्वाधीन हुए के नहीं सकी। वही सबकर से युवा मन से विशेष करके और हम इनकर चाय बगान का जे माँ बाप मन है, भाई बहन मन है, आई झुके किंतु सही शिक्षा देवे के लगी हमकर छुआ पुता मन के, भाई बहन मन के। वो माँ बाप मन यदि बगान में नहीं कमावे पे ठीक से, मिनिमम वेजेस यदि ठीक नहीं रही बोले, अच्छा स्कूल पढ़वाए के नहीं सकबाई। तो वही लगिन हम इनके यहाँ से किंतु निकल के एक लगी बढ़िया स्कूल का डिमांड करे के लगी, बढ़िया हम इनकर हॉस्पिटल का डिमांड करे के लगी, ताकि हम इन देखा कमती पैसा है, हम इन पैसा नहीं कि हम इनकी चिकित्सा करे के लिए बाहर जाए के लागल। किंतु जिस तरह के सरकारी व्यवस्था है, किंतु हमरे किंतु हुआ ठीक चिकित्सा नहीं पाए, डॉक्टर नहीं के तो यूनिट नहीं के तो ई सब चीज बनवाते। तो हमार ई चीज, ई जे मुद्दा माने जे सामाजिक मुद्दा है, सिंपल हमार हमरे के आदिवासी मन के 10 रुपया, 5 रुपया, 500 रुपया में ठाइक दुआते। हम किंतु उस जगह से किंतु सब सामाजिक संगठन मिल के निकलाए के चाहती जे नहीं, वो 500 रुपया में हमरे मन के नहीं बेचाबा। हमरे मन के इनके शिक्षा लगी, हेल्थ लगी, हम इनके रोजगार लगी, ई डिमांड किंतु हमरे सब थिन पहुंचाए सकब नहीं। देखा दादा, हियाँ के हेवी वेट कहाल नहीं जाता। आइज यहाँ जिस तरह बीजेपी प्रार्थी दिलक, टीएमसी दिलक, वाम दिलक, हमरे मन दिले, हमरे सब मैदान में उतरी ही। ई बार किंतु खेला हुई, किंतु ई बार केहू हेवी वेट नहीं के। हमरे सब समाज संगठन मिल के जब उतरी तो अब पल्ला किंतु हमार बेटे भारी है। Six schedule, six schedule. We want six schedule. Six schedule, six schedule. We want six schedule. Six schedule, six schedule.